छपु निपु चिनाखँ न्यने। थःगु चिनाखँ ब्वं दयेया निंतिं भाजु कृष्ण गोपाल राजलवतजुयात इनाप या। भाजु कृष्ण गोपाल राजलवत, वय्कःया चिनाखँया छ्यं द मरु। पिंगाकगु नेपाल भाषा साहित्य तःमुँज्याय् मञ्चय् च्वंदीम्ह नेपाल मजदुर किसान पार्टीया अध्यक्ष नारायणमान बिजुक्छेजु, अले थन झायादीपिं साहित्य प्रेमी सकसित जिगु पाखं ज्वजलपा। जिगु चिनाखँया शीर्षक मरु खः। जिगु चिनाखँ थुकथं सुरु जुइ। थन विदेशीयागु इसाराखय् चले जुइपिं नेता यक्व दु। देश व जनताया पक्षय् खँ ल्हाइपिं नेता मरु। नेतातय्त छेँय् छेँय् वंवं दबलय् बचय् याइपिं जनता मरु। थज्याःगु अवस्था गथे वल नेतातय्के चिन्तन मरु। देशय् दुने बेरोजगारी यक्व दु। छुं ज्या याये मसः, सिप दःपिं श्रमिक मरु, मगु प्राविधिक तालिम बीपिं मरु, सरकारयात थज्याःगु खाँया छुं वास्ता मरु। देशय् सरकार दु, नयेगु, ययेगु, पालंपाः प्रधानमन्त्री जुइगु दक्वखय् छलफल दु, सहमति दु। 21औं शताब्दी स्वांगु दु, देश निर्माणयागु योजना मरु, अनुसन्धान, नवप्रवर्तन, आर्थिक विकासयागु कुतः मरु। संविधान दिवस वइ, अपराधी लय्ताइ, पिहां वइगु सेटिङ मिले याइ, न्ह्याथाय् नं सेटिङ मयाःगु थाय् मरु, सेटिङ भत्के यायेगु सुयाके नं मति मरु। 10 दँ 15 दँ आखः ब्वंगु ज्या मरु, 10छि 50 दँ विदेशी भाषा ब्वंसा पिने वनेत धन्दा मरु। सुनां दय्कल थज्याःगु शिक्षा नीति, गय् वल थ्व अवस्था, बुद्धिजीवी धाइपिं सुयाके नं चिन्तन मरु। स्कुल दु, क्याम्पस दु, ब्वंकीपिं दु, तर ब्वनीपिं विद्यार्थी मरु। ब्वनीपिं ब्वंकीपिं निगू दःगु ख्वपयात विश्वविद्यालय बीगु सरकारया मति मरु। विदेशय् नेपाली नागरिकया इज्जत मरु, स्वदेशय् ज्या अनुसारया ज्या ला मरु, योग्यता अनुसारया ज्या मरु, सरकारया पासपोर्ट छापे यायेगु फुर्सद मरु। काण्डै काण्ड देश तहसनहस जुल, सकसिनं धयाच्वंगु हे खः। थुकियागु मुख्य कारण भ्रष्टाचार हे खः। छानबिन यंगः कारबाही यायेगु आँट सुयाके नं मरु। 5 दँ 10 दँखय् नेपालयात सिंगापुर थें विकास याये, केरुङ काठमाडौं, काठमाडौं लुम्बिनी, लुम्बिनी भारत रेलवे तुरन्त दय्के धाःसां पत्याः जुइपिं जनता दु, झांगः ल्हाइपिं नेतायात कारबाही याइपिं जनता मरु। 5 न्हुयागु आन्दोलनखय् दुई तिहाई बहुमतया सरकार ढले जुल, खुसी मानय् याइपिं यक्व दु। नेपाल सरकार थथे मनं गथे कमजोर जुल, चिन्तन मनन याये फुपिं सुरक्षा विज्ञ सुं नं मरु। सुभाय्। यक्व यक्व सुभाय् भाजु कृष्ण गोपाल राजलव।